शंकर जी सन कोई बैरागी नहीं है, न पार्वती सन कोनो सती नहीं है। हाँ, कते नारी रही। एक दिन ले दू तीन झन गोठियावत, छोकरी पल्ला भाग गे। ये रीमा खुद फोसको तोरा संग कतको कहे। कैसे आगे बेटी, बर बिहाव कर रहे हैं रे, कथे हम बिल डार रहो, कोंदा बने ती हाँ, हमन अउ बना डारबोन कहे। न कोनो पुरुष नहीं त्यागे सके, मनपसंद से नारी लाने हा, अउ प्रेम नहीं करबे, काबर शादी करे? वो कलेक्टर हो, एक महीना के छुट्टी लिख दी हो, तुरंत शादी होय, थोड़े ड्यूटी में चल देंगे कहे। भले नौकरी छूट जाए, लेकिन नारी झन छूटे। शिव जी असन बैरागी नहीं है, न पार्वती असन कोनो सती नहीं है। हाँ? हमू कसम खाएन, जब तक आँखी नी उघारबे, हमू जाबेच नी करन। अउ ये आँखी मूंद के बइठ गे ददा, नावा नेवा नी नहा हे, तेकर हाथ के पानी नी पीस। आजकल तो जी पर जथे, नावा नेवा नी नहाथे तेकर, हाँ, गोठ बदल जथे। नावा नेवा नी नहाही तेमन गोठियाए तेला मैं बतात हों, सुने हो तेला कहा। हाँ, नावा नेवा नी नहाही त कइसे कही? ये जी कथे। नावा नेवा नी नहाही ते हमर गांव में कहा भई। अब तुमन का कहे हो तेला हमन थोरे सुनत रहबो। हमर गांव में कहा। नावा नेवा नी नहाही ते उसने कथे ये जी कही। अब ये जी कही तो नहात रही, साबुन लगात रही ते आगे। काय जी कही, काबर हो तो जी पर गे हे, कइसे करबे ते? ये जी तहन काय जी, पहला नंबर के गोठ। दूसरा नंबर के को झन लोग लइका आगे, अउ लोग लइका आगे त गोठ बदल जाथे। ये गुड्डू के पापा कही, काय गुड्डू के मम्मी कही, दूसरा गोठ हे। नावा नेवा नी मिले, ये जी, तहन काय जी, गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, अउ तीसरा गोठ हे, ये वो कही, काय वो। कोनो गांव चल दिस, अब एके झन माताच मन ल देखी, कई झन पूछ देथे, "अरे, अकेली आई हो?" "नहीं, हस्बैंड के साथ आई हूँ," कथे। पति ल हस्बैंड कहाथे, अपन ओकर वाइफ बन गे। हस्बैंड मतलब आन दिन हाँसत रहिस ते फभत रहिस हे, अब बेंड हो गे हे, नी फभे कहे। हस्बैंड के मतलब, बेंड मतलब टेड़गा, अउ का बात। हस्बैंड कथे, है नी? पहली पहली हाँसे फभे बहिनी, अब हाँसे बेंड हो गे हे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चौथा नंबर के खतरा हे दादा, नावा नेवा नी, ये जी, काय जी, गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, ये वो, काय वो, हस्बैंड वाइफ। अब आखिरी वाला खतरा हे, ये डोकरा, का डोकरी? तोर तो मुंह ल देखन, तोर तो सूरत ल देखन नी आय कहा। अब एती गाना गात हे, सातो जनम में, तोर एके जनम में कीरा परत हे। अरे एक जनम बर ते पति अउ पत्नी हस, सात जनम के कोनो रजिस्ट्री हो हे? अगले जनम में का बनबे न का? अरे एक जनम में बने रहा, तब भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे।